भांदा कोनी। ये तो पीणा पड़ेगा जी, हल्दी का दूध है, चोट में बढ़िया आराम करेगा। थारा यो स्यान मैं किस तरह तारूंगा? इसमें स्यान तारणा के होता जी? मेरी भाण ने तो इंसानियत का फर्ज निभाया है। दिव्या ने तो इंसानियत का फर्ज निभा दिया, पर कई लोग इसे हैं, माणस रोड के ऊपर एक्सीडेंट हो रहा हो ना, तड़पदा छोड़ जाए, फिर ठावैं कोनी। तड़पदा तो नू छोड़ दे हैं जी लोग, उन्ने पे उल्टा केस ठोक दे हैं, फिर सारी हाण कोर्ट कचहरी के चक्कर काटे जाओ, करे भलाई और मिले बुराई। या बात तो आप सही कहो जी, दुनिया उल्टी है। फिर आप कित के हो जी? आपने आपका परिचय कोनी दिया। परिचय मैं के दूं? मैं नू कहा करो, धरती ने ओट लिया, राम ने घेर दिया, बस कोई कोनी। कोई कमरा देखण जाऊं था, अर भगवान ने देख कित भेज दिया। कोई बात ना जी, जद ती आपका आराम ना हो ना, इतना आप आड़े रह लो। धन्यवाद। इसमें धन्यवाद की के बात सै, आपका चोट ज्यादा लाग रही है, हम तो अपना फर्ज निभावां हां। दिव्या, मैं तेरे ते कई दिन हो गए एक बात कहणा चाहूँ था। हाँ, बोलो, के कहणा चाहो हो? मैं तेरे ते शादी करणा चाहूँ। तेरी मेरी शादी कोनी हो सकदी। क्यों? क्योंकि मैं तेरे लायक कोन्या। क्यां तै कोनी तू मेरे लायक? के कमी तेरे में? कमी? मैं एक वो पेड़ हूँ जिसमें कदे फल कोनी लाग सकता। हर पत्नी का धर्म होवै है अपणे पति की वंशवेल नै आगे बढ़ाणा। बाकी आप खुद समझदार हो। मैं समझ गया, तू कदे माँ कोनी बण सकदी। इस दिल ने तेरे ते प्यार करया है, तन्ने मेरे ती नया जीवन दिया है, और जितनी मेरी बुरी आदत थी, वो सारी तेरे कारण छूटी है। मैं सच्चा प्यार करूँ तेरे ते, और तेरे ते शादी करूँगा। बच्चा आपां गोद ले लेंगे। पवन, तन्ने अब यो पल अच्छा लागे है, बाद में तू खुद ताने देगा। विश्वास कर, मैं कदे नू नहीं कहूँगा अक तू बांझ है। यो पवन का वादा है। बस हाथ जोड़ के कहूँ हूँ, तू हाँ कर दे, मेरी झोली में तेरा प्यार डाल दे, विनती करूँ हूँ। मन्ने तो जी आप तै अपणी सारी आप बीती बता दी। भाई के आगे भी बात हो ली। मन्ने कोनी लागता इब किमे बात रह रही है जो आप तै छुप रही हो। यो सही करया तन्ने। जिंदगी में जो भी बात हो ना, आईने की ढाळ साफ होणी चाहिए। लेकिन एक कसम खाऊं मैं, जिसने तेरी जिंदगी खराब करी है ना, उसतै बदला नहीं ले लूंगा इतने शादी कोनी करूं। आपने तो कसम खा ली जी, बाकी मेरी तो राय या है, जिसने भी मेरे साथ गलत करया है, उनने सजा भगवान देगा। और मेरे तो भगवान आप हो, जे आपका किमे हो गया तो? मैं तो इतने दुख ते गुजरी हूँ कि अब इस शरीर में हिम्मत कोनी रही और दुख सहन कर सकूं। ना दिव्या, इन आँख्यां में तै आंसू पड़ गया ना, तो मेरा के जीणा है। अर रही लड़ाई की बात, आपां धर्म की लड़ाई लड़ां हां, वो मालिक भी अपना साथ देगा, तू चिंता ना करे। अर फिर अपना हंसी खुशी ब्याह भी होगा। ठीक सै, मैं बाहर बैठ्या हूँ, तू रोटी घाल ले। इस बुहारी ने तो छोड़ दे, अर उन डांगरां ने बांध आ जाके, घाम में बळें वो। बस माँ, निकल गई। एक काम के पाछे लागी रह सै। कौन सै यो? किसने पकड़े ल्याओ है? अर जब रोटी राटी खुआणी सै, तो देहळियां में बैठा दे बाहर, भीतर बड़ गया यो। ए बेहूदी रांड, हर बार कपड़्यां ते अनुमान ना लगावै के यो भिखारी सै, कोई मजबूर भी हो सके है। फिर बता दे, कौन सै यो मजबूर आदमी? मेरी माँ के सर पर क्यों चढ़ रहा है? पहला तो मुंह संभाल के बात कर, तेरा बाप लागूं हूँ। अर इसका परिचय दूं, बालड़ ने डेयरी कर रखी है भैणी, उसके धोरै काम करै था अर उसने डेयरी पाड़ ली, मैं आड़ै ले आया, इस पर दया आ गई, इस पर काम कोनी था। बाबू, यो आपने है ना जमा सही काम करया है, किसे गरीब ताईं सहारा दे के नै। और नू भी इन दोनों माँ बेटा की ना आदत खराब हो रही सै। ओहो, डट जा लपना, डाट ले तेरी जीभ नै। अरे तेरा बाप ने होटल खोल राख्या है, कोई भी आवै अर भीतर बड़ जाएगा। कोई बात नहीं जी, आप छो मनाओ माँ जी, थम रोळा ना करो, मैं चल्या जाऊंगा। दिखण में तो शरीफ लागै है यो, तनखा बेरा ना कितनी की लेगा, अर ऊं भी काम ए करवाणा मन्नै तो। अरे के सोचण लागी, यो तनखा कोन ले, रोटी सुथरी ढाल खुआ दियो। रोटी तो सुथरी ए देंगे। अर बेटा, बुरा ना मानिए, बूझणा जरूरी हो है बाहर का आदमी तै, क्यों बाण बेटियां का घर सै, अर आजकल इसा ए सिस्टम चाल रहा है। तो मैं मेरी बताऊं, मैं एक अनाथ सूं, अर मेरे कोई कोनी। क्यां तै बेटा, आज तो हम रहे तेरे। बैठ, मैं रोटी बनवाऊं बहू पै। मैं बंसी के तै एक थाली अर गिलास बेली ल्याऊं हूँ, उननै अलग राखियो रे, कदे मिला दे सारे भांड्यां में। ठीक सै, लिया नखरेला, तावली रोटी बणाए छोरा खातर। सुनो। हाँ। मन्नै कुछ बात करनी थी थारे तै। बोल। मैं नू कहूँ थी, थोड़े दिन खातर है ना, मैं घर आ जाऊंगी। क्यां तै? भाई की है ना तबीयत घणी खराब हो रही है। माँ संभाल लेगी उसनै, हो जाएगा ठीक। आड़े मेरा जी ना लागे एकले का। अच्छा, आपनै आपके जी की पड़ी है और उड़े मेरा भाई मरण लाग रहा है, जाऊं कोनी? मैं आराम तै समझाण लाग रहा, तेरे समझ में कोनी आंदी के? तन्नै बेरा ना मेरा। मैं तो समझण लाग रही हूँ, पर माणस कै थोड़ा दया धर्म भी होणा चाहिए, किसे का दुख दर्द भी समझणा चाहिए। इतनी है ना बाळकां ढाळ जिद्दी ना करया करो। तो फिर नू भी बेरा होगा, मैं तन्नै क्यां तै कोन जाण देंदा, मैं कोन चाहंदा तू एक सेकंड खातर भी मेरी आंख्यां तै दूर हो। तन्नै बेरा नै कितना प्यार करूं तेरे तै। यो किसा प्यार सै जिसमें आप खुद खुद की चलाओ हो? मेरा मन की तो कदे सुणते ही कोनी। मेरे सिर में दर्द तो करै ना, तन्नै आच्छी ढाळ बेरा है। मन्नै जो एक बार कह दी तो उड़े बात खत्म हो ली है। कपड़े काढ के दे दे मेरे, नहाऊंगा। लेके आऊं। आराम कर ले, माँ बेटा दूध बाजा है। हाँ जी, एक बात पूछूं, बुरा तो मानियो ना। बुरा के मानू थी, के कहो थे, पूछो। पूछूं तो नू था जी, यो फर्राटा इब्बे इसा होया है, अक शुरू तै नू है? के कहना चाहो थम? और इसा के सुन लिया थमने फर्राटा के बारे में? मैं घर नै गया ना, अर थारी बात होण लाग रही थी। थारा भाई तो बीमार, वो जाण तै नाटै, ज्यां तै पूछूं था। यो तो है ना शुरू का इसा ए है, फिर इब कर भी के सकां हां, ब्याही आगी मैं इसके। या बात उसकी गलत कोन्या जी, आप तो इतने अच्छे हो अर वो आपकी मानदा ए कोनी। धणी बीर नै एक दूसरे की समझना चाहिए, दुख दर्द के चीज हो है। समझण आले इंसान तो आप बरगे होए हैं, जो बिना कुछ कहे सब कुछ समझ गए, और उसका है ना कुछ फर्क कोनी पड़े। मैं तो एक ए बात चाहूँ हूँ जी, आपका जो भाई है ना, वो तो ठीक हो जा, और आपका बस कोई टेंशन नहीं रहे। दुनिया में अच्छे इंसान बणने बंद हो गए जी, क्योंकि छल कपट ज्यादा हो गया। बस मैं अनाथ सूं, कह दूँ हूँ, अपना मन का बोझ हल्का हो जाए है। मेरी बात का बुरा ना मानियो। मेरी बात सुनो, आज के बाद है ना यो अनाथ शब्द अपना मुंह पर ना लेके आइयो। अड़े है ना सारे अपने हैं। ताऊ। अरे खबरी, क्यों सांसम सांस हो रहा है? म्हारा घर नै कौन सी खबर ल्याया है? खबर तो थारा घर की सै, ई पाड़ी पत्तल सी, वो कौन राख रखा है? वो थारा बहू गेल घेर में बात करै था। संदीप है, वो म्हारा घर का नौकर सै, अर बहू उसनै किमे काम बतांदी होगी, तन्नै यो ए काम सै के लोगां के घर में लड़ाई मचवाण का? आगे नै हो ले। और बात सुन ले, कोई भी बात बताओगा सबूत के साथ। मन्ने के बेरा, बात करते देखे थे। हाँ। इसका मतलब बात करे तो गलत हो गया है। इसी बात ले आओगा काढ कने जिसका पांद ना सिराणा। के हो गया बाबू? अरे इसका बेरा कोन्या तन्ने, एक की दो बताओगा। इसने कौन बात करते देख लिए बाबू? किसका जिक्रा करे था? अरे वा बहू पवन ने किमे काम कहंदी होगी, अर इसने गाल में तै देख लिए, वा बताण आया था, वा इसने एक की दो जोड़ के कह दी। ठीक सै बाबू। इसका पेट फूल जा है, जै किसी ने बात नहीं बताओ तो। चुगलखोर ना है पक्का, जब खबरी ला लका है इसने। के हो गया? इसा भुंडा सा मुंह करके क्यों बैठे हो? मेरे ते कोई गलती होगी के? तू के गलती कर सके है? तो फिर बोलते क्यां तै कोनी? सारी बात बोल के बतानी जरूरी ना होंदी, कुछ एक बात अपने आप ते भी समझ लिया कर। देखो जी, मन्ने ये फिल्मी डायलॉग तो आऊं कोनी, मैं हूँ सीधी पाधरी। ये किमे बताओगे जद तो बेरा पटेगा। तन्ने सीधी पाधरी कौन कह दे? वो नौकर ने 4 दिन होए अपने आए ने, अर तू बात उसते इस ढंग में करे, जिण तो पहली तै जाणदी हो। किमे साजिश तो नहीं है तेरी? कदे आशिक हो तेरा, तन्ने बुला राख्या उरे। के बोलण लाग रहे हो? बोलण ते पहले ना सोच लिया करो। थारा अलावा जे किसे गैर मर्द का बारा में सोचूं भी ना, तो भी मन्ने पाप सै। और थम मेरे बारा में ये बात कहण लाग रहे हो। मैं शुरू तै जाणू तन्ने, बात बहुत बड़ी बड़ी आऊं है। बस इतना ही कहना चाहूँ, आड़े तै खड़ी होके अर मेरी आंख्यां तै दूर हो जा। इसा नहीं हो मेरा हाथ उठ जा तेरे पे। खड़ी हो ले। ले, नए लत्ते ले आइए। ये रहे रे। अरे पाटे न्यू पड़े हैं, मैल में सड़े हैं। मैं ट्यूबवैल तलै धो के पहर लूंगा। एक के जोड़ी पहरी जागा। क्यों पीसे का नुकसान करण लाग रहा है? फराटा के घणे पड़े हैं पुराणे लत्ते, वो पहर लेगा। दया धर्म जमा ए कोनी, सरताई की डूब ली। अरे जै तेरा पेट का होंदा तो भी ये बात कर दी के पुराणे कपड़े दुआ दे। अरे इसकी बात तै दिल पर ना ले, इसकी आदत सै भोंकण की। मैं तेरा धर्म का बाप सूं, अर ये ले पीसे, कपड़े लिया। बाबू, के चल रहा है घर में? के चल रहा है? मैं मानू हूँ, आप मेरे तै बड़े हो, लेकिन जो अधिकार आपने इसते दिया है ना, यो गलत है। अरे अधिकार ने मन्ने इसते के दे दिया? अक राजा आला सिंहासन बिठा दिया, तू तार दिया। एक जोड़ी लत्ते के रुपये तो दिए हैं। अरे दिन रात कमावै तो रहे। एक जोड़ी लत्ते के क्यों दे? पूरी दुकान ठुआ ले इसका खातर ही। बात लत्ते की कोनी, मन्ने इसा लागै यो किसे साजिश के तहत उरै आ रहा है। इसने जितना जल्दी आड़े तै काढ देंगे, उतना ही फायदा में रवांगे। इसने घर तै कोनी काढूं, आड़े राखूंगा। साजिश तो वा थी, थम माँ बेटे ने खेली थी किसे गेली। कहणा के चाहवै है तू? जो कहणा चाहूँ ना, तमने दाऊ बेरा है। फालतू बकवास ना कर आड़ै, समझ में आगी? चल रे, यो कोनी मानै। हमने जो ठीक लाग्या ना बाबू, वो करया था। अर इब भी हम तो तन्ने आगाह कराणा चाहवां थे, जो वो अपणे हाथां तै पैर पै कुल्हाड़ी मारै, तो बेशक मार ले। तो जो मन्ने ठीक लागेगा ना, मैं वो करूंगा। हाँ, कर लिए तो जा, देखां तन्ने करणी है ना। हमेशा आपकी चलाण में रहेंगे। देख ले भाई, न्यू के काम चल रहा है, 24 घंटे बस इस मुंह ने फुलाए बैठे रहेगा, ना तो किमे बोल के जवाब देवे। के बात है जी, किमे बताओ भी ये। बताऊंगा रिश्तेदार, मेरे बाप ने एक समस्या खड़ी कर दी, घर में नौकर राख लिया। अर या तेरी भाण जब उसतै बात करे ना, मन्ने अच्छा कोनी लागदा। देख बटू, घर ने कोई माणस होगा ने, उसतै आँख भी मिलेंगी और उसतै बोल्या भी जागा। जब थमने कोई दिक्कत आ रही है, तो उसने काढ दो, घर का काम खुद कर लो। तन्ने के लागे रिश्तेदार, मन्ने इस मैटर पर बात कोनी करी, पर मेरला बाबू कोनी काढण देंदा उसने। धर्म का बेटा मान लिया, इब तू बता, मैं के करूं? मौसा ने तो धर्म का बेटा मान लिया, मैं एक बीच का रास्ता काढ दूं, जब थम राजी हो तो। मेरी बेबे ने नौकरी लगवा दूं, सवेरे जागी और सांझ ने आओगी, दो पीसे भी आओगे, वो नौकर अपना घर का धंधा पीटे जाएगा और घर का कलेश भी खत्म हो जाएगा। अगर आपने नौकरी तै दिक्कत हो ना, तो इब्बे बता दियो। मन्ने वैसे भी इतनी कोई जरूरत कोनी नौकरी की। इसी किमे बात कोनी, रिश्तेदार ने आइडिया दिया है। फराटा। हाँ, के खाज सै तेरे? बहू का कड़ पै जोड़ा गेर दिया भाई तन्ने तो। गाम की खबर राख, पर मेरे घर की नहीं, ना तो जी तै मार दूंगा। तेरे घर की खबर क्यों नहीं राखूं? गांव वालां ने जिम्मेवारी दे राखी है। इब तो मन्ने बेरा पट गया, तेरी बहू नौकरी लाग गई, जमा ए नकेल काढ दी रै। मेरी बहू नौकरी लागी है, म्हारे घर में दो आन्ने आवेंगे, तेरे क्यों आग लागी भाई? अरे मन्ने तो सुहाण सै, जै गाम में होंदी तो मैं ध्यान राख लेंदा। शहर में जाओ भाई, तू ध्यान राखिए, लुगाई का गुद्दी पाछे में तो है। ओ पित्तर, छोड़ दे म्हारा पैंडा। फराटा नै या बहू नौकरी लगवा दी, मन्ने तो अच्छा कोनी लाग्या। क्यों, यो घर नै पड़्या रहगा अर बहू घर तै बाहर जागी। तन्ने सदा ए उल्टे खूंटे रोपे सै। के बात, दुनिया नौकरी करे सै, या भी कर लेगी, छोरा का सहारा लाग जागा। घर का काम करण नै तो मैं ए ना घणी सूं। तो छोरा के हाथ पां टूट रहे हैं के? हाथ पां टूटण का कौन सा मतलब हो गया? सही कही है भाई पासोरिया नै, मम्मी पंचायतां में जांगी अर पापा रोटी पोवैगा, वो ए टेम आ गया। तन्ने तो ना पोई रोटी अर ना मैं पंचायत में गई, मैं तो सदा घरां ए रही हूँ। पुआ देगी, नू रहेगा तो। रोणा ना गेरै बहू पै, भगवान नै मुश्किल तो सुणी सै। छोरे नै क्यां नै कोनी समझांदी, जाके तू नौकरी कर। कर लेगा वो भी, वो नाटै है? नाटै है, आगे कर दी। कर दी आगे। बदनामी तो मेरी होगी। जा ना गन तू। हनुमान का छोरा घर नै बैठ्या है अर बहू नौकरी कर दी हांडै है। कोई कोनी कहवै, बड्डे स्याणे हैं ना जो समझदार है, वो न्यू भी कहणिये हैं, अक अच्छा 1 रुपये में 2 रुपये मिलेंगे ना, तो आगे बाळकां नै सहारा होवैगा। तो छोरे नै समझा ना या बात है। समझा दूंगी। बेबे, मन्ने तेरी जिंदगी का एक अहम फैसला लिया है। के फैसला लिया भाई? मैं तेरी खातर मंडाणा एक छोरा देख के आया हूँ। भाई, तू किसी बावली बात करे है? तन्ने सारा बेरा है, पवन गैल मेरा रिश्ता हो रहा है, फिर तू मेरे ताई छोरा देखे है? दिव्या, वसंत ऋतु में बाहर तै परिंदे आए जाया करें, अर वा रुत चली जा नै, वो परिंदां का कोई कोनी बेरा होंदा अक वो कित गए। न्यू ए पवन था, अपणे घर नै कुछ दिन मेहमान बण के आया, इब के बेरा कड़ै ठिकाणा है उसका। वो तेरी नजरां में मुसाफिर था, मेरी खातर तो मेरा प्यार का सौदागर है, अर मेरा दिल गवाही दे है, वो एक दिन जरूर आवैगा। मेरे तै वादा करके जा रहा है। यो कलयुग है बावली, अड़ै वादे निभाण खातर नहीं, तोड़न खातर ज्यादा करे जा हैं। अर तन्नै विश्वास सै ना, तो मैं 2-3 महीने और बाट देख लूँगा। इसतै ज्यादा टेम मेरे पै भी कोनी। खानदानी आदमी नै जात जाण का डर हो है। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। कोयल तै भी मिट्ठी बोलै, घणी काग लुगाई हो सै। बिन आई मैं मरवा दे। तू बड़ा सूना होया बैठा रहिए। वो संदीप सही कह था उस दिन। क्या हो गया? वो भीतर देख ले, के के बतलाण लाग रहे हैं दोनों के दोनों। के इल्जाम लाण ला रही है? तन्नै शर्म कोनी आंदी? शर्म तो तन्नै आणी चाहिए, मैं मेरी आंखां तै देख आई हूँ उसनै। बाबू, क्यां तै मारण लाग रहे हो माँ के? अरे इसनै शर्म कोनी आंदी? रवीना पे इल्जाम लावै है पवन के बारे में। अरे वो देवता वर्गा छोरा है। माँ, पहली मैं वहम करया करदा, इब तू करण लागी। मन्नै उस पै अपणे आप तै भी ज्यादा भरोसा है, वा गलत कोनी हो सकदी। ठीक है बाबू। अरे मन्नै न्यू तो बता दो थम, अक उस नौकर नै थारे ती घोळ के के प्या दिया? पहले तो तेरा बाप बस में कर लिया उसनै, अर इब तू भी हो गया। फिर उल्टी बोलै है। मेरे तो मार ए देगा। माँ, बाबू ठीक मारण लाग रहा है तेरे। जद बाबू नै उसतै बेटा का अधिकार दे राख्या है, तो तू नौकर बताण आली कौण सै? नौकर ए है वो, अर नौकर ए रहेगा। कदे बेटा ना मानूं उसनै मैं। कोनी मानने के तू? इब जाड़ दांद ढीले होए हैं, हाथ होए है, जो धर दिया ना ओड़ा हाथ का, दांदां की कैसेट सी बाहर पड़ेगी। देख ले बेटा, तू स्याणा हो रहा है, तेरा बाप मेरा मारण लाग रहा है और आप खड़े खड़े देखै है। कोई बात कोनी माँ, आ जा तू। इस तै बढ़िया तो मर जाऊं ना तो ठीक सूं मैं। चली जा, मर जा इस तै अच्छी तो। रुक जा तो बात। आग लगा दे, फोड़ दे इन भांड्यां नै। तो मैं भी रोवै ना तू। परे हो ले, मेरा हाथ ना लगावै। इस दिन खातर पैदा करा था के तू मन्नै? तेरा बाप ददड़ ददड़ पीटण लाग रहा मन्नै। अर तेरी इतनी हिम्मत ना हुई कि ना छुटवा दूं। माँ, तू भावुक हो रही है, समझ कोनी पाओगी मेरी बातां नै। हाँ, मैं तो किसे की बात ना समझदी। माँ, मेरा दूध लजा दिया तन्नै। कई बार समझदारी तै काम लेणा पड़ै माँ। सारे समझदार थम इकट्ठे हो रहे इस घर में, मैं तो पागल हूँ, बोळी बूच सूं, इस घर में मेरी कोई इज्जत है कोनी। तन्नै नू बेरा है, सबकी मेरे भी नाक नाम है। हैं? हाँ माँ, जब वा नौकरी लागी थी तो उसने अपनी सारी प्रॉपर्टी के कागज सबूत के तौर पर कोनी मांगे थे। उसने और उसके भाई ने मिलके वा नाम करा ली थी। इब अपने हाथ बंध गए। जब तक वा उल्टी अपने नाम नहीं आ ले है, इतना आपां नै कोई भी गलत हरकत कोनी करनी। एक एक कदम फूक फूक के टेकणा पड़ेगा। फिर तन्नै पहले ना बताई बेटा या बात मेरे ती, मन्नै तो बेरा ही कोनी इस बात का। माँ, सब किमे टेम आण पे सही लाग्या करै। इब बेरा पाट गया ना, इब भी अपणे धोरै बहुत सारा समय है। घणा करड़ा धोखा कर दिया भाई नै तो। किमे बात कोनी माँ, अपणा इब बस एक ए काम है। के? या सारी प्रॉपर्टी उल्टी अपणे नाम करवाणा। ठीक सै बेटा, इतने चाहे तेरा बाप मन्नै मार ल्यो, चाहे पीट ल्यो, किमे कर ल्यो, मैं सांस ना काढूं। हाँ माँ, यही कहना चाहूँ मैं भी। अरे अक्षय, मन्नै तो बेटा काल ए बेरा लाग्या है, अक तन्नै सारी जमीन जायदाद तेरी भाण का नाम करवा दी। इसनै भी बेटा फैक्ट्री लगाणी थी, उल्टी इसका नाम करवा दी वा। अरे भाई, तेरी बेबे के नाम पड़ी रहंदी, म्हारै तो के दिक्कत थी, पर फर्म आले गारंटर मांगै हैं। ये भाई कौन अपनी प्रॉपर्टी के कागज लगावै नू? फिर मखा अपने पर रही जद मेरा नाम करा दूंगा, तो वो गारंटर कोनी मांगेंगे। माँ सारण लाग रही है, बेटा पासै है, मन्नै पागल समझोगे? इसकै मन्नै प्रॉपर्टी नाम क्यों करवाई बेरा है? ताकि थारी जुबान चुप हो जा, तम इसनै किमे ना कहो। और मैं बताऊं, या तो चुप रह लियो, जिस तरह या रहवै है ना, उस तरह रखो, नहीं तो या सारी जमीन बेच के किते और ब्याह दूंगा इसनै। मौसी, जो ये तेरे छोरे की खल की फैक्ट्री खुलवाणा चाहवै है ना, यो बहम काढ दे। घणे स्याणे बण रहे हो कि ताकि या जमीन उतर जा और फिर मेरी भाण कै ठोकर मार दो। पागल ना हूँ मैं। जब तक मेरी भाण खुद नहीं कहवेगी कि भाई ये ठीक है, सुधर गए, जब उतरवा दूंगा जमीन, ना तो न्यू भूल जाओ इसनै कि जमीन थी कि नहीं। ठीक सै भाई। बढ़िया है भाई। न्यू कहा करैं, अक जंगल में शेर आ रहा है, वो चाहे हमनै खाओ और चाहे छोड़ो, मर्जी सै उसकी, फंस रहे हाँ। मौसी, ये डायलॉग बाजी तो कर दे बंद। अर बेबे, किमे और किमे बात हो ना, मेरे तै बता दिए। रवीना, या साड़ी बहुत सोहनी लागै तेरै, इसका रंग चेहरे पर नू का नू जा है। तू किमे बोलदी कोनी, के बात? के बोलूं? राजी कोनी? ना, राजी हूँ। सारा काम अपना ठीक हो गया है ना? जिसा सोचा था सारी चीज वैसे ही होने लग रही है। इन हाथां में चूड़ी और पहर ले ना, तो साफ-साफ देवी का रूप दिखै। मार, मार इसका। के करने लग रहा है? नू कह्या करै। छोरा। साफ और गंदा इंसान न्यारा ही दिख जाया करै। गंदा इंसान है। बहुत हो लिया है, हाथ नहीं लगा देगा इब। तै इब लू-लू के पड़न लाग रहा। थमनै माँ बेटे नै के करया था, भूल गए? अक बताऊं? तू इस घर में आया जद पाटे से कपड़्यां में, तेरा और ए भेष था। अर मन्नै उस दिन मुंह फूक्या था ना माँ, यो आड़ै किमे न किमे साजिश खेलण आ रहा है अर इसनै अपना रंग दिखा दिया। साजिश तो थमनै भी खेली थी। हाँ, नू के देखो हो, थम माँ बेटे नै साजिश कोनी करी? फराटे की पहलड़ी बहू दिव्या गेली। उन धानां में बीमारी आ रही, स्प्रे कोनी करवा सको थे? चार चार स्प्रे करवा दी, माच्छर पांडा तो कोन छोड़दा। कामचोर। आगे बेटा। आगे माँ, बीमारी धान धानां में कोनी, घर में भी आगी। इसी के बात होई बेटा, इसा माड़ा क्यों बोल्या? माड़ी तो इसी बन गई माँ, जो ए तेरे सर पर खड़ी है ना, इसने मेरे गेल इसा काम कर दिया, ना ब्याह छोड़्या, ना कुआरा। बांझ है या, या कदे माँ कोनी बन सकती। थम मन्ने दोष देण लाग रे, इसमें मेरी के गलती है? या तो भगवान की मर्जी है। बात सुन ले रे, बहुत ही किमे नहीं कह देगा, और डॉक्टरां ने दिखा लेंगे। Our new कहें साइंस ने इतनी तरक्की कर ली, कुछ भी संभव हो सके है। डट जा बहू आला, तेरा कहने का मतलब यो है कि छोरा दाऊ ना चेक करवा के आया इसने, पागल है क्या यो? तो मैं नू कहूँ और डॉक्टर दिखा लेंगे, और भी बड़े बड़े सैं। हाँ, और डॉक्टर न्यारे बालक पैदा कर देंगे। बाबू, जो बीमारी है, जो दिक्कत है, वा तो सारे एक के रहोगी। ना, यो न्यारे ल्या सै डॉक्टर पाले कने। तो इसमें बहू का के कसूर है? बहू का के कसूर सै? बैठा रह, लुगाइयां की बातां में ध्यान ना दिया कर घणा। कसूर तो बाबू मेरा है, जो मैं ब्याह ल्याया। अरे एक कसूर यो हो गया इब, अक सारी उम्र इसने भुगतूंगा। बेटा, तेरा हो रहा बहम, भगवान की मर्जी बिना पत्ता भी ना हल्या करे। बहम तो तेरा हो रहा सै, इसकी ना मनाई ना चालेगी, तो इसका के फायदा है? तलाक आला कोई समाधान थोड़ी मौसा, और डॉक्टरां दी दिखा ल्यो। हाँ भाई, अरे डॉक्टरां में दिखाण में रह लेंगे हम तो। सारयां ने न्यू ए कही है कि या कदे माँ नहीं बन सकदी। वा दाई न थी हमारा कंधी कुआंदी गाम में। पेट का हाथ लगा के न्यू बता दे वा लुगाई, बालक होवेंगे अक ना। फिर इस खुंड का के करांगे भाई? म्हारी ना मनाई ना चालेगी जब। मौसी किसी बात करे है, एक औरत होके औरत का दुख कोन समझ सकदी? जै या कमी तेरे छोरे में होंदी तो इसने घर तै काढ देंदी तू? अरे बात सुन मौसी, एक तै लाख तै मैं तलाक कोनी होण दूं। छोरा ठीक कह है। बैठा रह आराम तै, तेरे तो पूले फूके होड़े सैं, ठीक कह सै। के करेगा इसका, बांझ का? अरे सारी तेरी कोन चाले डिम्पल। तेरे के लंगार हांडा बेटे का, अक और दूसरी जाम लेंगी। हमने म्हारा भी तो हिसाब किताब देखना पड़ेगा भाई। फराटा जी, इज्जत करो ना तो आराम तै करवा लो, कोर्टां में घिसड़वा दूंगा तमने। ठीक है, घिसड़वा दो। थारे पै और किमे रास्ता कोनी, अर मन्ने भी किमे और कोन दिखदा, किमे खा पी के मर जांगा। क्यों बावली बात करो? तो और के करे यो? अर यो मर गया ना, तो आड़ा म्हारा कोई ठिकाना कोनी। लिकड़ जा क्यों ना काला मुंह वाली तू। अरे के करेगी आड़े? चुप हो जा, मरना ए जरूरी है के? अनाथालय में गोद ले लेंगे। बाबू, मतना कहो तुम किमे भी, ठीक कह है ये। चाल भाई, खड़ा हो और नू करियो जी, तलाक के पेपर घर भिजवा दियो। किसी बात करे तू, बावली तो नहीं होगी? ठीक कहूँ भाई मैं, जै तू मन्ने आड़े छोड़ के भी चला जाएगा, के फायदा इसी जिंदगी का? ठोकर ही खाऊंगी और ठोड़ पड़ा पत्थर भारी हो जाए, जब किसे काम ही कोनी आ सकदी। चाल भाई। चल, ना मानदी तो। यो नया इतिहास और लिखवा दिया मेरा। सरक ले आगे ना जा। क्यां तै माड़ा मन करे है? तेरा फैसला तो था। भाभी, हाँ। क्या बात, क्यां तै रोंदी जाण रही है? कुछ ना देवर। रिश्तेदार है, तू भी गेली, क्या बात होगी? किमे बात ना हुई देवर, थारे गाम में मेरा इतना ही दाना पानी था, इब थारी म्हारी आखिरी राम राम। इतनी बड़ी बात होगी? अरे मैं गाम का खबरी, मन्ने तो रोटी कोनी भावे। बात बता भाभी, के सै? या कोनी बतावै जी, मैं बताऊंगा। या माँ कोनी बन सकदी, अर फराटा ने इसती तलाक दे दिया। न्यू किस तरह तलाक दे दिया? एक बालक का कारण है, कौन सा गुड्डा गुडिया का खेल सै? ठीक सै, एक काम करो, के तो कोर्ट में चालो, ओड़ा भी मेरी पूरी जानकारी है, और गाम में पंचायत करूंगा, उनकी बेइज्जती नहीं हो जाएगी? ना देवर ना, हाथ जोड़ू मैं थारे तै, हमने म्हारा हालात पे छोड़ दो, जाओ थम, चल। भाभी, तू खोटल कोनी, ठीक सै, हाथ ना जोड़े, तेरे पायां में पड़ेंगे। एक बार तम मेरे गेली चलो, तेरा पूरा साथ दूंगा मैं, ठीक सै, इस गांव का खबरी सूं। मन्ने किमे कोनी करवाना, चल भाई। भाभी, तम मान लो, आखिरी बार कहूँ हूँ। हाँ बाबू, मानू म्हारे पर गलती हुई थी, पर यो कौन है उसने न्याय दुआण आला? और तन्ने इसका साथ क्यों दिया? सच सुनेगा? यो इस घर का बेटा है, सब तै बड्डा। मेरी पहलड़ी का है यो, जो इसने धोखा करके भजाया अड़ै तै। आया किमे याद? यो पवन है? हाँ, यो वो ए पवन है। चल, आज तेरी देही मैं तुड़वाऊंगा। लीलो के पीसे चोरी करके आया है ना, है ना? क्या हो गया रे? क्यों मारण लाग रहा है? माँ, यो उड़ै लीले होरां तै पीसे चोरी कर ल्याया अर दुकान में बैठ के ठंडा पीण लाग रहा था। अरे फराटे, करी है तन्ने चोरी? साची बता दिए, ना गाडूंगी तन्ने धरती में। ना माँ, ये झूठ बोले। मेरे बेटे पे इल्जाम लगावै तू, हैं? शर्म नहीं आंदी तन्ने? अरे, इस घर तै लिकड़ जा, मन्ने शक्ल ना दिखा दिए। के मैं खा पी के मर जा, अर के गाड़ी नीचे कट जा, चाल जा, के देखै मेरे कानी? मात पिता ने लिकड़ जा के। बाहर का ना देख लिए इस घर का ना। तू अपना फर्ज निभाइए। मेरे बेटे पे इल्जाम लगावै सै, चोरी करके ल्याया है यो। मैं सारे देख आया, पवन कित्ते कोनी मिल्या। अरे बेरा है के तन्ने कित जा रहा है? मैं पवन के गेल गेल हांडू हूँ, मन्ने के बेरा कड़ै धक्के खाण जा रहा है, ठिकाणा सै उसका कितै? तेरा पेट का जामोड़ा कोनी, जब खुद का होंदा ने किलकी मार मार के रोवै। बस ये डायलॉग मारने आवैं तन्ने, और तो किमे आंदा नहीं। पेट का होंदा, क्यों उसकी गौर कोन्या करदी मैं? गौर होंदी तो मेरे चिंता करदी। मारा मारा हांडण रहूं कितनी देर का। रोज का काम सै उसका, मेरे बस की ना इतनी चिंता करनी। इतनी देर कद्दे घर तै बाहर कोनी रहा वो। फिर तेरा कहण का मतलब के सै? मैं नू कहूँ किते जांदा देख्या था के तन्ने? मन्ने ना देख्या किते भी, टोया तेरे ने होगा किते आड़ै ही, जा रहा होगा किते ऊतां की गवाही देने। देख ले, इस लुगाई की इतनी भी चिंता नहीं है। तो इब टेंशन में पागल हो जाऊं के मैं उसके चक्कर में? और भड़क थोड़ी सही ढूंढ की। मैं जाए तो ब्याह कोनी करूँ था। तो टाल कर देंदा, धक्के तै आई थी मैं। और जिस दिन मैं इसने घर ने ल्याया ना, उससे पहला मन्ने जोहड़ पे मिला था। मात पिता का जिंदगी भर भी बाबू। उतरे कर्ज नहीं। कौन भाई? कोनी पिछाण्या थमने? मैं पवन। पवन? इतने दिन बाद कित था रै? तू मन्ने छोड़ के चला गया। तन्ने एक बार भी कोनी सोची तेरे बाप पे के बीतेगी? कित था इतने दिन? मन्ने भी बेरा है, मैं आप तै बिछड़या नै तो आपका जी दुख पाया होगा, लेकिन मेरी माँ ने मैं मजबूर कर दिया। अर इब आया नू हूँ, अपने घर में किसी का अपमान होया है, बदला लेने। किसका? फराटे कै जो ब्याही आई थी दिव्या, उसकी बिरान माटी हुई है, उसके कसूरवार कौन है? ठीक है बेटा, फराटे ने और तेरी माँ ने दिव्या की बिरान माटी कर दी, और मैं किम्मे कोनी कर सक्या। और तू सही करण आया है, इस काम में मैं तेरे सेती हूँ। फिर एक काम करो, या जो वेशभूषा है ना, या मेरी चेंज करवा दो, और कोई आली पाली हो ना, पुराने धुराने मन्ने कपड़े दिवा दो, ताकि उन्हें महसूस नहीं हो अक मैं कौन हूँ। चल, दिवा दूंगा एक तेरे। आ जाओ। मानू हूँ, म्हारे माँ बेटे तै गलती होई है और हमने सजा भी मिलनी चाहिए। पर बेटी, तन्ने मेरे फराटे ती धोखा क्यों दिया? तेरा अर इसका के वो था? मन्ने आपके बेटे ताई कोई धोखा कोनी दिया। हाँ, मैं एक टेम के ऊपर बहक गई थी, पर इनने मेरे ताई समझाया, इनने मेरे ते बताई कि मैं तेरा जेठ सूं। रोटी खाण ना आए घर ने? बस भूख सी कोनी थी, ज्यांते खाण कोनी गया। तो खाण तो आ जाते, भूख तो अपना आप लाग जावे। किसे ने इतने प्यार ते खाणा बना रखा था आप खातर। प्यार ते? मतलब? मतलब का तो आपने बेरा ही है, कितने समझदार तो हो और फिर भी भोले बनन लाग रहे हो। साफ साफ कह क्यों ना देते कि जो मेरे मन में है वो ही आपके मन में है। बेटा, घणी गलत बोली तू। बेटा? हाँ बेटा, तेरा और मेरा जो नाता है ना, वो जेठ बहू का है, और मैं हूँ फराटे का भाई। भाई? हाँ, हाँ, वो भी सौतेला। मैं बचपन में काढ दिया था मेरी माँ ने, अर मैं क्यां ने इस घर में आऊँ था। तेरे ते जो पहली ब्याही आई थी, फराटे की बहू, उसते धोखा दिया था फराटे ने। मैं तो उसका बदला लेण आ रहा हूँ। अर हाथ जोड़ के कहूँ हूँ, या बात उनके आगे ना बताइए। अर जो तू चाल रही है ना, पति पत्नी के बीच में विवाद हो जाया करे, फिर इस दलदल में फंस जाएगी ना, तो उल्टा कोनी लिकड़्या जाया करे। रोला होड़ा तो आज नहीं तो तड़के सुलझ जाएगा, रुस्सोड़े ने मना लिया करें। फिर ये दिमाग में बात ना वाड़ बेटा, अपना नाता दूसरा है। यो प्यार आला गलत काम किसे गेल ना करिए। अगला दो मीठे बोल बोले अर आप बहक जाओ। बेटा, यो गलत सै। नारी ने पतिव्रता धर्म पर रहना चाहिए। इतिहास में आपने के कोनी देख्या? सीता माता ने देख ल्यो, कितने लालचन लागे, रावण के धोरे रही, लोगां ने दाग ला दिया, बोले या तो गलत सै, लेकिन अपना धर्म पै तो कोनी डिगी। धरती माता के मैं समा गी सीता माता। पर मैं यो जो करण लाग रहा हूँ ना, या भी धर्म की लड़ाई है, इसमें हमने तेरा साथ चाहिए। अर प्यार का नाटक भी करांगे आपां उन्हें दिखाण खातर, लेकिन अपना जो नाता है ना धर्म का, वो जेठ बहू आला रहेगा। मैं तेरे सिर पै हाथ धरूँ हूँ, सच्ची बात सै, झूठी कोनी। जमा भी टेंशन ना ले किसी प्रकार की भी, मैं डांगरां सूं, कोई बात कोनी, हाथ जोड़ने की जरूरत कोनी। जाओ, आप काम कर लो बेटा, ठीक सै? कदे भी या बात ना सोचिए दिमाग में, कोई बात कोनी। आज उसकी लड़ाई माच रही है, तेरे फराटे के विचार नहीं मिलते, तू मन जा किस जगह। आदमी का 2 दिन का रूसना हो है और कुछ कोनी होंदा। आप प्यार तै बोलोगे तो आगे तो बोलना पड़ेगा, नहीं तड़के बोलोगे। एक चुप सोया ना रहा है, बस। ठीक है जेठ जी। हाँ, ठीक सै, कर लो। हमने सिर्फ नाटक करया था ताकि थमने बेरा पाटे कि दूसरा के दुख हो जब किसाक महसूस हो सै। और के देखण लाग रह्या, चले जाओ इस घर ते। किसे ने कित्ते जाण की जरूरत कोन्या। यो परिवार बड़ी मुश्किल ते एक होया है और आपां ने यो घर बसाणा है, उजाड़ना कोन्या। मेरे जचदी कोनी। आज के युग में भी हमने किसे इंसान का इतना बुरा करया अर वो फेर भी म्हारे परिवार ने जोड़ के राखणा चाहो है, म्हारी सारी गलतियां ने भुलाणा चाहो है। हो सके तो मन्ने माफ कर दिए। पवन बेटा, तू भी मन्ने माफ कर दे। मेरे दिमाग में बेरा ना के फतूर भर रहा था, जो मन्ने तू घर तै बाहर काढ दिया। अर दिव्या माँ बणै, अरे हमने धक्के तै घर तै काढी थी या। माँ, फिर अपना प्लान कामयाब हो ही गया। बेटा, यो प्लान तो तन्ने कामयाब करया है, झूठी रिपोर्ट बनवा के, अक या कदे माँ नहीं बन सकदी। हे माँ, डॉक्टर अपना हाथ का ही था, इसमें कौन से मंत्र पढ़ने पड़े? वा तो बात ठीक सै बेटा, पर मेरे एक बात समझ में नहीं आंदी। अक इसने घर तै क्यूकर काढां, के बहाना लगावां? ए माँ, इस तै बड्डा और के बहाना होगा? इसके भाई ने बुला लेंगे और तलाक की बात कर लेंगे। कह देंगे, इस सूखे खुंड का हम के करांगे? मैं इस घर का इकलौता वारिस हूँ। जब मेरी वंश बेल नहीं चाल ली, तो फिर इस घर का ताला लाग जाएगा। भाई, तेरे साले ने बुला कर न और इसने भेज दे। तेरे रिश्ते की बात कर रखी है मन्ने सावड़, उस उत्तम बटेऊ तै, और बढ़िया दहेज देंगे, सुथरी छोरी सै। ठीक सै माँ, चिंता ना करे, यो तलाक तो समझ हो गया। इस टोटे के तो ऐसी लात मारूंगा, कदे आंख्यां तै भी कोन दिखे। जै न्यू नहीं तो किमे ले दे के सही, पर घर में 1 मिनट कोन डटण दूं। तू आगे आण आली लक्ष्मी की तैयारी कर इब। सही है बेटा, लक्ष्मी तो तैयार है तेरी, इसने काढ दूं। माँ, के करण लाग रही है? ये हाथ तो आशीर्वाद खातर हो हैं और मन्ने पाप में घालेगी। माँ शब्द इसा हो है जिसका कोई तोड़ कोनी होंदा। संसार कौन बसावै है? माँ बसावै है। मैं माँ कुहाण के लायक कोनी बेटा। क्यों कोनी तू माँ? माँ है, बावली हो रही ना। या तो आपां ने समझाणा तो पड़ै ही है, पर मैं तेरे साथ गलत कर सकूं? यो मेरा भाई है। बेटा, तेरा भाई। पागल, तन्ने के सोच ली? अक मैं गलत हो जाऊंगा। मेरे दोनों राम लखन की जोड़ी है, मेरे बेटा की। एक चीज तो बेरा पाट गई भाई। बोल। कोई कितना क्यूकरे किम्मे सोच ले, पर अगर किसी में भाई आली अपणियत होगी ना, तो आज नहीं तो काल वो अपणे के धोरै ए जागा। वो भगवान मिलावै है, आपां देखणे नै समझा द्यां। हाँ। घणी देर होगी। जय श्री कृष्णा जी। वीडियो तो हमने देख ली होगी, और जो हम दिखाणा चाहवां हां ना, वो हमरा समझाण की हम कोशिश करां हां। इस वीडियो में दिखा के सौतेली माँ हो जा है, और नू सोचे हैं सब किमे म्हारा बेटा का रह जा, और अन्याय कर दे हैं के घर तै काढणा ठीक सै। हर जीव में मैं हूँ, उस बालक का भी जी होगा जो घर तै लिकड़ा है। एक छोटा टॉपिक और उठाया है बांझ का, इसके ऊपर धक्का तो ठोक दिया कि तू बांझ सै। जो औरत बांझ हो है ना, उसनै पूछो कि दर्द के चीज हो है, उसनै तकलीफ हो है। ऐसे धोखा मत करो। भगवान ने न्याय करया, कित मेरा एक्सीडेंट होया, कित मैं इसतै मिलाया, और जिब इसतै मैं इस घर में उल्टा आया, इसतै न्याय मिल्या। तो थम समझ गए होगे स्टोरी में जो हम दिखाणा चाहवां अर जो समझाणा चाहवां हां। ये छोटे छोटे प्रयास हों इस समाज के लिए कि भाई कलाकारी लाइन में किस तरह मतलब गलत और किस तरह सही है। बस म्हारा तो यो प्रयास था, थमने किसा लाग्या कमेंट करके जरूर बताइयो। हाँ, our new कहा करें, यो पाप का घड़ा थम भरण लाग रहे हो ना, घणा तावळा फूटेगा। हाँ। इसलिए अपना जो कर्म है ना, इन तै भरो, ताकि वो भगवान देखेगा ना, तो थम नै किमे न किमे शुभ कर्म का फल मिलेगा। घड़ा पाप का भर रह्या सै, तेरा हो रह्या सै फूटण नै, अर दे भी चांदणा कर ले अमृत रस घुटण नै। यम के दूत पकड़ के ले ज्यां, तू कित भाजैगा आगे तै, और परम गति को जीव चल्या जा, बुरे कर्म त्यागे तै। जिब मरण लागोगे ना, जिब सारी गलती याद आऊंगी, हे भगवान मन्नै यो करया, हे भगवान मन्नै वो करया, आपनै भोगणा पड़ेगा। अच्छे कर्म करोगे ना, तो मौत इस तरह आ जाएगी कि आपनै महसूस भी कोनी होगी। जिस तरह माणस मरे है ना, हजार बिच्छू लड़े हैं, इतना दर्द हो जिब इस शरीर में तै आत्मा लिकड़े है। म्हारा यो कहण का मतलब, बताण का तरीका नू कोनी, हमने कोई देख्या था, ये ग्रंथां में तै पढ़ोड़े हैं, हमारे पूर्वज म्हारे ती सुणावें हैं, जिब थारे ती हम बतावां हां। बाकी भाई, वाहे बात सै, कितनी ए कह ल्यां, उतनी ए थोड़ी है। जय हरियाणा, जय भारत।